संगवारी देख सकत हव, कैसे लगत हे कमेंट करके बताहू जरूर से। संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हन कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो फिर आज मैं व्लॉग की शुरुआत करत हूँ शाम कन से, शाम से। तो संगवारी हो, मैं हाँ सोचता हूँ सुबह कन करूँ कहिके, लेकिन मैं कर नहीं पाऊँ। लेकिन देखता हूँ कल परसों से मैं जरूर से सुबह कन व्लॉग शुरू करूँ। तो चला जाथन छत में, बनाहूँ वीडियो। तो संगवारी हो, जब मैं वीडियो बनाता तभी आप मन ला शॉर्ट्स वीडियो देखे ले मिलथे। तो चलो संगवारी हो छत। अउ एती देखथन संगवारी हो, माँ काय करत हे। तिल्ली लेके लाए हे संगवारी हो, देख सकत हो। तेल सुखो हे, 150 रुपये किलो, हाँ माँ? अउ चना दाल ले हन बिहनिया, 100 रुपया किलो। हाँ। अउ 100 रुपया मसूर। मसूर। अउ संगवारी हो, ये हरे कोदो, है ना? कोदो। तो संगवारी हो, हमर खेत में अब्बड़ अकन कोदो निकले रहिस हे, तो फिर वो रखा हे। कोदो बोए रहिस हे कि दे भर में। बोए रहिस हे? हाँ, एला बोए हो। तो संगवारी हो, हमर खेत में कोदो बोए रहिस हे, तो ओदे कोदो निकले हवय। पाँच चुमड़ी। पाँच चुमड़ी ओदे, माँ बतावत हे। तो संगवारी हो, पहली बार मैं हाँ देखे हवं ओला अपन जिंदगी में। कोदो ला नहीं जानत रहे मैं, मतलब नाम सुने रहे हूँ, लेकिन देखे नहीं रहे हूँ। तो चलो वीडियो बना लेता हूँ, ओकर बाद अपन से मिलता हूँ। तो संगवारी हो, आप मन ह दिवाली टाइम के जानत हो कि हमन ए जगह फोटो फ्रेम लगाने वाला रहेन, तहन टला टला टल गे। तो संगवारी हो, ए दे निकाले हो फोटो फ्रेम ला। तो संगवारी हो, देख सकत हो, फोटो फ्रेम ला निकाले हो। अब एला लगाबो तो अउ मिले संगवारी हो, देवाला फोटो फ्रेम है ना, बेड में रहिस हे, त एक दिन सामान खोजत रहेन, त ए वाला भी मिलिस हे। तो ये दोनों सेम सेम है, लेकिन एमा भगवान बने हे, सीनरी हरे, अउ वो भी सीनरी हरे। तो देखत हो कैसे लगाहूँ। अउ देकर फ्रेम बहुत अच्छा लगे संगवारी हो, एक नंबर राजस्थानी वाला। तो संगवारी हो, ए वाला ना मैं लगाहूँ ये वाले दीवाल में, अउ वाले में गणेश जी लगही, तो ये वाले में लगाहूँ संगवारी हो। तो चलो लगा के मिलता हूँ। तो संगवारी हो, फाइनली 13 मिनट के बाद, अउ यहाँ देख सकत हो, तीन, तीन, छः, सात, आठ, नौ खीला के मुड़ई के बाद ये लगे संगवारी हो। देख सकत हो, कैसे लगत हे, कमेंट करके जरूर से बताओ आप मन हा। देख सकत हो संगवारी हो, कितना अच्छा लगत ना, मस्त अउ परफेक्ट भी होहे दे। अउ वैसने ही लगाओ ना संगवारी हो, बताओ कमेंट करके। अउ चेंज करल के हो तो चेंज करहूँ, लेकिन एला, ओ भाई, तो संगवारी हो, एला लगावत लगावत थोड़ा सा ना ये ऊपर नीचे हो गे रिहिस, त एला सीधा करे हंव। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ये दे कितना अच्छा लगत हे, बराबर हो गे। ऐसे में अलग ही लगत रहिस हवय। तो संगवारी हो, अब मोर एक ठन अउ काम बाच गे, एला पर्दा ला चेंज करना है मोला, अउ एकर जगह में लगाना है मोला नेट। तो मैं काम ला भी कर लेथंव, दोपहर में करूँ किथंव, तहाँ ना टाइम हो जाथे, मतलब कि टाइम नहीं होवय, सूत जाथंव, तेकर सेती हरय। तो संगवारी हो, एला भी कर देथंव, तब ये हो पाही। तो चलो, व्लॉग में बने रहो आप मन ह। तो संगवारी हो, येला करत करत मोर दिमाग में कुछ खुराफाती आ गे हे, खुरापाती आ गे हे, तो मैं हा ओला करहूँ, अइसे सोचत हवंव। अउ संगवारी हो, एकर जेन फाइनल लुक होने वाला है ना, ओला मैं हा आने वाला वीडियो में दिखाहूँ। तो मैं जेन जेन करत हवंव ना, तेला दिखावत हवंव। अगर आप मन चाहत हव कि आप मन ह बजट में कइसे, बल्कि बजट मतलब 1000-500 रुपये में कइसे अपन बैठक रूम ला सजा सकत हव, किचन ला सजा सकत हव, अइसे करके वीडियो देखना चाहत हव ना संगवारी हो, तो कमेंट करके जरूर से बताओ। मैं ह जल्दी से अब ओकर वीडियो बनाहूँ, शेयर करहूँ संगवारी हो। तो अभी देख सकत हो संगवारी हो, पर्दा लग चुके हे, एकदम सुंदर लुक आही, देख सकत हो आप मन ह। अब ए जगह संगवारी हो, मैं ह ना कुछ खिड़की बनाए के कोशिश करत हव पेंट से। तो चलो देखथन बन पाथे कि नहीं, अउ बनही तो एकदम सुंदर लगही संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहा आप मन ह। तो संगवारी हो, पूरा हो चुके हेवय, कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताओ। तो दिखात हव, तो संगवारी देख सकत हव कैसे लगत हे, कमेंट करके बताओ जरूर से। अउ काय कर सकत हव, एला भी बताहू एकर साथ में। एकदम अच्छा लगत संगवारी हो, सामने से तो एकदम अच्छा लगत हे। एमा ना थोड़ा डार्क डार्क टाइप के लगत हे, देख सकत हो। एला ना संगवारी हो खिड़की टाइप के बनाए हवंव, विंडो रहिथे ना वो वाला। अउ एती एकदम सुंदर लगत मोला तो। अउ एती बर ना कुछ अउ रखहूँ मैं हा, खाली नहीं रहा, थोड़ा भरहूँ। अउ अभी तो सोचहूँ रात कन, तहान देखथंव काय करहूँ तेला। तो एक घाव रूम ला दिखा देथंव आप मन ला। तो संगवारी हो देख सकत हो कुछ इस तरीका से हेबय एदे, और में हेबय। अउ ए जगह गणेश भगवान के कल लग जाही। अउ एती ये साइड देख सकत हो एदे। आज के वीडियो इतने तक रही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।